या वर रामचंद्र देव की जय। वृंदावन कृष्ण चंद्र महाराज की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोसाई तुलसीदास महाराज की जय। श्री रामायण गंगा की जय। राम ही नाम चरित श्री मानस, गावही सुनही मन पावही पारस। कथा राम के पबरित लागे, जइसे लाड़ो गुड़ मा पागे। घर घर गावही नर अरु नारी, राम पिता सीता महतारी, राम पिता सीता महतारी। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। राम कथा सुनत गुनत बइठे मानस पंडाल में उपस्थित प्रातः स्मरणीय परम पूजनीय सज्जन वृंद, भक्तिमयी, श्रद्धामयी, वात्सल्यमयी, करुणामयी समस्त मातृशक्ति, गांव के कर्णधार, विद्वत, बुजुर्ग, सियान, सुजान, धर्मात्मा, पुण्यात्मा, महात्मा, छीर नीर के परम विवेकी, दूध अउ पानी ला छांटत बइठे हंस के बरोबर विद्वान निर्णायक समिति, ये ज्ञान कथा रूपी रथ के हकैया किशन कन्हैया बरोबर आदरणीय उद्घोषक गुरुदेव, बाहर से आए समस्त अतिथि प्रतिभागी मानस मंडली, हम सबके आवाज ला दूर दराज तक प्रसारित करइया ध्वनि विस्तारक यंत्र के ऑपरेटर, प्रोपाइटर और मानस गान प्रतियोगिता के संपूर्ण कार्यक्रम ला यूट्यूब के माध्यम ले जन जन तक पहुंचइया आराध्या फिल्म्स क्रिएशन के प्रोपाइटर आदरणीय माखन भैया जी, आप सबके युगल चरण कमल में शिवम मानस परिवार करमदा बलौदा बाजार, जिला बलौदा बाजार भाटापारा, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन डाहन ले कोटि बार प्रणाम हे, कोटि बार नमन हे। चलो, उद्घोषक मंच ले रामचरित मानस रूपी बगिया ले बड़ा पावन प्रसंग पुष्प के रूप में हमर भाग्य में मिले हे, जेन पुष्प के सुगंध आप सब तक बरोबर मात्रा में पहुंचाए के हमर डाहन ले भरसक प्रयास रही। और हम केवल प्रयास ही कर सकथन, प्रयास करना हमर काम सफल होही कि नहीं होही, ओला राम जाने, ओखर काम जाने। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 275। बाग तड़ाक बिलोकि प्रभु हरषे बंधु समेत, परम रम्य आराम यह जो रामहि सुख देत। इही पावन प्रसंग में मिले 40 मिनट में हमला चर्चा करना हे। तोरे से सुजान मन कथे, कोनो भी पुनीत कार्य करे के पहिली इष्ट देव या इष्ट देवी के वंदना होना चाहिए। आओ, अनंत कोटि ब्रह्मांड नायक भगवान राम, वैदेही माता सीता, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न के संगे संग सबो के दुलरवा आंजनेय हनुमान जी महाराज के संयुक्त वंदना के संग आज के मानस यात्रा प्रारंभ करबो। आप सबके जोरदार करताल ध्वनि के संग प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की जय हो। सिया, मांडवी, उर्मिला, श्रुतकीरति वरवाम। चारों रतन चारों सुअन, तुलसी करत प्रणाम, तुलसी करत प्रणाम। प्रेम से बोल सियावर रामचंद्र भगवान की। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव गा तोर गुन राम तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव गा तोर गुन राम तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के। हमन घोर कलजुगिया मनखे, धरम करम नइ जानेन गा। पाप ले उपजेन, पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। हमन घोर कलजुगिया मनखे, धरम करम नइ जानेन गा। पाप ले उपजेन, पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम, नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम। तभो ले प्रभु तोर दया दरस बर बइठे आस लगाए हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के। बता जोर लेहव हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहव। हो बता जोर लेहव हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहव। करिहौ, तोर पता टोर लेहौं। भूल चूक क्षमा करिहौ, दुख दर्द करिहौ, तोर पता टोर लेहौं। पता टोर लेहौं हो रामा, जोर लेहूँ हमला, अपन चरण कमल म जोर लेहौं। ओ पता टोर लेहौं हो रामा, जोर लेहूँ हमला, अपन चरण कमल म जोर लेहौं। रघुनंदन हमरो पता टोर लेहौं, रघुनंदन हमरो पता टोर लेहौं, रघुनंदन हमरो पता टोर लेहौं। बाग तड़ाग बिलोकि प्रभु, हरषे बंधु समेत, परम रम्य आराम यह, जो राम ही सुख देत। सियावर रामचंद्र की जय। रामचरित मानस के प्रथम सोपान कांड के नाम ला बाबा तुलसीदास जी महाराज रखिन बाल कांड, है ना? चाहतिस ते कांड के नाम ला बिहाव कांड घलाक लिख सकत रिहिस। काबर रामचरित मानस के अंतर्गत चार ठन विवाह के उल्लेख होय हे, हालांकि दू ठन ह सफल होइस, दू ठन ह असफल होइस। जेमा के तीन ठन बिहाव के उल्लेख पोगरी बाल कांड में हे, है ना? हाँ, तीन ठन बिहाव बाल कांड में उल्लेख होय हे। भगवान राम, माता सीता, भगवान भोलेनाथ शंकर, माता पार्वती, विश्वमोहिनी अउ नारद, जेमा के दू ठन सफल विवाह इही कांड में हे। तो कांड के नाम ला विवाह कांड लिख दे रहतिस, लेकिन नहीं, कांड के नाम ला बाल कांड रखिन। काबर? तो आप और हम सबके जीवन के प्रथम अवस्था हरे बाल्यावस्था। जब तक के हम बाल्यावस्था में आबो नहीं, तब तक के युवा, प्रौढ़ा, वृद्धावस्था के कल्पना नहीं करे जा सके। एक बात। दूसरी बात, रामचरित मानस के पहली अवस्था इही हरे, बाल कांड। एखर सेती कांड के नाम ला बाल कांड रखिन। तीसरइया कारण, सज्जनों, रामचरित मानस में बाल कांड एक अइसन कांड हे, जतका जनम के घटना हे, जतका जनम के कथा हे, केवल और केवल बाल कांड में हे। ओती छह कांड में कखरो कोनो मेर जनम के कोई कथा के उल्लेख नहीं। एखर सेती कांड के नाम ला बाल कांड रखिन। और बाल कांड के अंतर्गत अनंत कोटि ब्रह्मांड नायक भगवान राम, छोटे भाई लक्ष्मण और महामुनि विश्वामित्र जी महाराज, ये तीनों मूर्ति धनुष यज्ञ के आयोजन सम्मिलित होए बर भगवान राम लक्ष्मण तो इच्छा जाहिर करिस, महाराज, हमू मन वो स्वयंवर ला देखे ल जाबो का, है ना? सज्जनों, ये स्वयंवर, स्वयंवर किथे काला? स्वयंवर के शाब्दिक अर्थ होथे स्वयं धन वर, माने स्वयं के द्वारा वर के चुनाव करना, ए कहलाथे स्वयंवर। और रामचरित मानस में दू ठन स्वयंवर के आयोजन होइस। एक विश्वमोहिनी के, जेन ह श्रीनगर में राजा सिलनिधि के द्वारा आयोजित रिहिन, उही स्वयंवर में नारद ह गे रिहिस। ये दूसरइया स्वयंवर हे, जेला मिथिलापुरी के पावन धरती में, जेला जनकपुरी के नाम से जाने जाथे, वर्तमान में ये जनकपुरी ह नेपाल राज्य में हवय, है ना? हाँ, नेपाल देश वर्तमान में। उही नेपाल के वो पावन धरती में मिथिलापुरी के नाम से जेला जाने जाथे, जिहां के ठौं ठौं में, जगह जगह में धन संपदा गड़े हुए हे, उहें ए स्वयंवर के आयोजन आयोजित होए रिहिस, जेला संत महात्मा मन बताथे 365 दिन के रिहिस किथे, माने एक साल का, जेमा के 362 दिन निकल गे रिहिस हे, मात्र 3 दिन बांचे रिहिस, त ये तीनों मूर्ति वो मिथिलापुर के पावन धरती में पहुंचे। मिथिलापुर एक नगर बसे हे, धन दौलत ठांव ठांव म ठसे हे। धनुष यज्ञ के रचना रचे हे, गुरु संग राम लखन पहुँचे हे, गुरु संग राम लखन पहुँचे। राजा महाराजा रथी, महारथी बलवान, आए हे मिथिलापुर मा छोटे बड़े सुजान। मिथिलापुर एक नगर बसे हे, धन दौलत ठांव ठांव म ठसे हे। धनुष यज्ञ के रचना रचे हे, गुरु संग राम लखन पहुँचे हे, गुरु संग राम लखन पहुँचे हे। तो गुरु महामुनि विश्वामित्र जी महाराज, ये आय कोन? तो भगवान के जीवन में प्रमुख रूप से दू झन गुरु के आगमन होइस, एक शस्त्र गुरु और एक शास्त्र गुरु, जेखर सानिध्य में भगवान के पठन पाठन होइस। वो शास्त्र गुरु कुल गुरु वशिष्ठ जी महाराज, और जेखर सानिध्य में भगवान के धनुर्विद्या संपन्न होइस, वो ह शस्त्र गुरु हे। और शस्त्र गुरु के संग ही भगवान के आगमन होय। अब गुरु जी महाराज के पूजन के समय हो गे, तो भगवान राम और छोटे भाई लक्ष्मण, ये दुनों झन भाई बगीचा गे हे फूल तोड़े बर। कोन बगीचा? तो बगीचा के नाम ला संत महात्मा मन बताइन कि वो बगीचा के नाम रहिसे चैत्ररथ वन। रामचरित मानस में चार ठा वन के उल्लेख घलाक मिलथे। पहली वन चैत्ररथ वन, जिहां के राजा मिथिलेश जनक जी महाराज। दूसरइया वन महाराज बाली के, जेखर नाम रहिसे मधुबन, जेन ह पूरा फल के बगीचा हे, उही म बानर मन फल खाय रहिस नहीं। हनुमान जी महाराज माता सीता के पता लगा के। तीसरइया बगीचा लंकापति रावण के, जेन बगीचा के नाम रहिसे अशोक वाटिका। चौथइया बगीचा नंदन वन, जेखर मालिक रहिसे देवराज इंद्र, एह स्वर्ग म रहिस किथे। त चार ठा बगीचा म के एक ठा बगीचा ए हरे, जेन बगीचा में भगवान राम अउ छोटे भाई लक्ष्मण जी महाराज पुष्प तोड़े बर पहुंचे हे। जिहां के सुंदरता बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस, बाग तड़ाक बिलोकि प्रभु। ओ बाग में तरिया घलाक रहिस हे, है ना? ए बगीचा में बताथे राधे श्याम रामायण के अनुसार 54 प्रकार के पुष्प खिले रहिस। त जिहां फूल खिले हे दाई, वो बगीचा निसंदेह बहुत सुंदर ही रही। घर में एक ठा फूल के पेड़ लगाए रहिथन, पौधा लगे रहिथे, तेन कतका सुघर दिखथे। अउ जिहां वहां 54 प्रकार के पुष्प लगे रहिस होही, हिसाब लगा के देखो, वो कतका सुघर दिखत रहिस होही। एकर सेती कहिस, बाग तड़ाक बिलोकि प्रभु, ओ तरिया ला अउ ओ बगीचा ला देख के भगवान राम हे हरषे बंधु समेत, दोनों भाई परम हर्षित होइस, है ना? अउ होना ही होना हे। आदमी हा जब दिमाग में अलग-अलग बात चलत रहिथे, दिमाग ह बाधित रहिथे, तो आदमी घूमे बर कहाँ जाथे? त बगीचा जाथे, माइंड फ्रेश करना हे कि का? हाँ। तो भगवान राम छोटे भाई लक्ष्मण ओ बगीचा के, ओ तरिया के सुंदरता ल देखिस तो हर्षित हो गे, प्रसन्नचित्त हो गे। बाबा तुलसीदास जी महाराज कहिस, परम रम्य आराम यह जो रामहि सुख दे। भगवान राम स्वयं सुख के धाम हे। भगवान राम के ले ले ही आराम मिल जथे। राम अइसे कहिबे तो जीवन में आराम आथे। एकरे सेती भगवान शंकर ह आठों काल 12 महीना चौबीसों घंटा कैलाश पर्वत में राम के नाम ल लेवत लेवत विश्राम करे। अरे जेखर जुबान में राम हे, जेखर गला में विष हे, जेखर हृदय में राम हे, ओखरे जीवन में फिर विश्राम हे। त राम हा विश्राम के, आराम के प्रतीक हे। आज उही राम हा ओ बगीचा अउ तरिया ल देख के बड़ा प्रफुल्ल, प्रसन्न चित्त हे, ओला आराम मिलत हे। अइसन ये पावन दोहा के माध्यम ले पूज्य पाद संत शिरोमणि बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज जनमानस तक अपन बात ल रखिन। आओ, एक छोटे से भजन के संग ये पावन प्रसंग में पुनः जुड़बो। प्रेम से बोल आनंद कंद सच्चिदानंद भगवान की। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।